तिगरा बोची डाड़ी से चल के आए हैं हम लोग सरना झंडा देखने के लिए। तो ये पहान का घर है और पहान तो अभी नहीं है, अभी धर्म दीदी पहनाइन है। इससे कुछ बातें हम लोग जानना चाहेंगे कि सरना झंडा कब आया, कब से दिस्तार दे रहे, वो अपने पहले परिचय दे के बताएंगे। तो दाई, दाई तेंगाई, निंग्है पहले नामे तेंगाई, पद्दा तेंगाई, उकर बाद नू सरना झंडा एकासे बरचा और बिनती प्रार्थना एकासे नंदर और पुतबारी काय बजे नंदर, पैरी काय बजे नंदर, अदिन तेंगाई थोड़ा सा। तेंगाई। आगे निंग्है नामे तेंगाई। एंग्है नामे हिके पानो उराँव, पद्दा हिको जयपुर। जयपुर चन्हो है? हाँ, जयपुर चन्हो। पोस्ट एंग्है पड़रई रघुनाथपुर। और एका लेखा एंग्है एड़पा नू बरचा चाला आयो। बरचा सितंबर नू, मगर एंग्है एड़पन ता होरमर बाम पोल्लो ने चींख़ है। मल्ला, चींख़ना मल्ला। एन ईरकन झंडा एंग्है हन्नी नू एथरा, एन बहुत एंग्है दुख और तकलीफ रहचा, मगर भी एन बिडरका रआ लक्कन अन्नु एंगन एथरा धर्मे झंडा गही रूपे और बदाली गही रूपे अन्नु एन महसूस नना की रहचन कि एंग्है एड़पन ता आलर मा विश्वास नन्नर और अरखी झरा ओन्नर और एका लेखा रअनर और एका लेखा पद्दा खेप्पा गही भी माहौल खराब रई। बाकी एन भी ईरकन मगर महसूस नना की रही केरकन। अन्नु ओहे लेखा एकदम ईरकन गुट्ठी मगर परब भी अंड़सिया केरा करम। एमा गे एड़पन ता आलर आयो बाबा आलस भी ओन्दस मनोस मा मनोस। एन धर्मे चाला आयो ने लड़आ पोल्लोन, बाकी भी एन इलिचकन, शैतान भी भिड़रो, बाकी भी इलिचकन। मगर भी बहुत कुछ बरचा एंग्है एड़पा नू। और बहुत कुछ शैतान भी बरआ लिया, मगर आद भिड़रआ मा चिच्चा। और एका लेखा भिड़ना मा चिच्चा, और मुरुख बरआ लिया, लड़आ लिया, मगर धर्मे चाला आयो बरचा एंग्है एड़पा नू। और भिड़रआ मा चिच्चा, एंग्है एड़पा नू धोखा खतरा मा मना चिच्चा। और एका लेखा एंग्है ख़द्दे बेमार मंजा केरा, अन्नु एन मा ननोन। एंग्है एड़पन ता आलर विश्वास मा ननोर, बाकी एन मा नना लक्कन, एन जियन उइकन। और ओहे लेखा जियन उइकन, और एकदम मुरुख बरा बरा तंग नना लिया, हुरमी चीज बरआ लिया। चोआ चोआ एन खेदआ लक्कन, अन्नु हूँ एकदम बरआ दिम लइया। तब एमा गे ददस बाचस एंगन, हिमा चिच्चस, ए मइया, निंग्है एड़पा नू बरचा नीन एन्देरले मा मंदी, तने मला दा। एन आलर गने भी लड़आ पोल्लोन, शैतान गने भी लड़आ पोल्लोन, बाकी एन मा ननोन, बाकी बाचस। तने एमा गे ददस बाचस कि मला, कि नीन निंग्है एड़पा नू आयो खड़ा मंजा, नीन एका लेखा नीन पूजा ननोय, एका लेखा अम्मे चिओय धर्मे चाला आयो, और एका लेखा धुवन चिओय। ओहे लेखा एकदम हुरमी निंग्है सार शैतान बरई, एकदम हिसंगा पटंगा बरई निंग्है एड़पा नू, हुरमी तरकुटी मनो कालो बाचस। ओहे लेखा एन बरचकन, और ओहे लेखा एन नंजकन, उन्दुल एकदम मन भी मा लग्गिया। अम्मे तुन्दा लक्कन, अन्नु एन आलारिन एल्चा लक्कन, धुवन उड़ाबआ लक्कन, अन्नु आलारिन एल्चा लक्कन, कि मला, ईद एन्देर नना लगी बओर, एंग्है पद्दन ता विश्वास मा नन्नर, और एंग्है एड़पा नू इन्ना बरचा केरा, एका लेखा पहाड़ बरचा केरा और इज्जा केरा, एन एकासे ननोन, बाकी एन मा नना लक्कन, और दूरन ढाप नना लक्कन, और बहरी झंडा गुसन अम्मे तुन्दा लक्कन एन, एंगन बओर, ईद एन्दरा नना लगी इन्नेला, बाकी बओर, बाकी एन, ओहे लेखा, मन भी मा लग्गलिया अन्नु एन नंजकन। अदी के बाद नू हुरमी जे बरआ ले हेलरा, हुरमी तरकुटी मंजा केरा। तब एंगा एकदम जिया काया नू एकदम मा भी एमआ लक्कन, अन्नु एन अम्मे तुन्दा लक्कन और धुवन। अन्नु एंगा फ्रेश मा लग्गलिया, एंगा चंगा मा लग्गलिया। तब एंगा चंगा मा लग्गा हेलरा, अदी के बाद नू एन एमआ खजरआ हेलरकन। एड़पा पल्ली नू एगा ओथरआ हेलरकन, एमआ खजरआ हेलरकन, एन बेमार भी रहचकन। एंगा दुख रहचा, तकलीफ रहचा, अन्नु हूँ एन एमआ खजरआ की, एन धुवन धूप उड़ाबआ हेलरकन। दरा ओहे लेखा हुरमी चीज गा साइड मंजा केरा सार शैतान। और ओहे लेखा एंग्है जिया काया एकदम चंगा मना हेलरा, फुर्ती लग्गा हेलरा। एन्दरा फिर नन्नुम नन्नुम एन्दरा भी मा बरई एंग्है जिया नू। और एका लेखा सार सैतान भी मा भिड़रई, और एका लेखा धर्मे चाला आयो खड़ा रई, और एका लेखा एन गोहरारदन, और एका लेखा अम्मे चिअदन, पैर पुतबरी, एंग्है एड़पन ता आलर मा भी चिअनर, अन्नु हूँ एन चिअदन, बस अन्नु हूँ एन चिअदन। तो नंग्है एहे रई चाला आयो नू कि एकअम कोहा सैतान रई, चाला आयो खड़ा मंजा केरा और दिन धुवन धूप जलबओय मला, तो सैतान किनारे मनो को, अदी गे चाला आयो सन सटरा गे शक्ति मल्ला। इसलिए नंग्है आलर विश्वास मल ननर से लेम झंडा गही रूप नू ई जयपुर पद्दा नू इन्ना दर्शन चिआ लगी और चाला टोंका मल कादर। तो ईद गा निम्है पहान एड़पा हिको, पहान एड़पा हिको, तो पहान बबस गही नामे एन्दर हिको? बिंदेश्वर उराँव। बिंदेसई उराँव। ओ, बिंदेसई उराँव बबस गही एड़पा नू झंडा प्रगट मंजकी रई और ई जयपुर, चन्हो, मांडर इया चाला ने हूँ मल कानर, इसलिए डायरेक्ट बरचा चाला आयो प्रगट मंजा ई पहानस बिंदेश्वर उराँवस गही एड़पा नू, पहानस गही एड़पा नू डायरेक्ट कोरचा। और ईद बआ लगी कि एन जब तक चाला मल अरगोन तब तक मल अम्बोन, काहे कि ईर ओंघोन बिदाई नना चुकरर, ओंघोन बिदाई नंजकर चिकर बाय? बिदाई मा नंजकम, बिदाई तो खाली मतलब अदी गही नामे गने सेमिनार नंजकम। हाँ। बिदाई मा अरगम भी अरगम, हाँ। मगर बिनती प्रार्थना नना बरआ लियर तो। हाँ। इमदे उल्ला ननोम बाकी फिर हनी अम्बियर भी फिर उल्ला ननोम बाकी। तो जैसे अक्कुन गा निंगा अमदा जानकारी हूँ मल्ला, तो अमदा सवाल जवाब हूँ बेद्दा पोल्लालदी। धीरे धीरे नू हुरमी चीज पूर्ति ननो आयो बरचकी रई तो जरूर। लेकिन अक्कुन इसन एम्है संगे बरचका धरम बहिन दईगर गुट्ठी रअनर ईर गे ख़क्खरा कि एन इसन इन्ना जयपुर पद्दा नू बरचका रअदन। तो जब तक चाला मल अरगोन तब तक मल कालोन बआ लगी। तो निंग्है जिया नू एकान्ने लग्गी? एंग्है जिया नू तो पूरा हन्नी रई कि एन तो नीन चाला अरगा गे भी चइल केरा, हाँ। काला की भी एन बरचकन। हाँ। मगर अगर जब धर्मे चाला आयो एंग्है एड़पा नू बरचा, तो एंगा इमदा हन्नी मंजा साहस मंजा केरा कि धर्मे चाला आयो, चाला टोंका नू अरगोम, तो धोखा खतरा मा नना। ननो तो ओहे आलर गही हन्नी शैतानी बेईमानी ओहे चलते मंजा भी। शैतानी बेईमानी पहिले जो मंजा, लेकिन अक्कुन चाला आयो जे प्रगट मंजा, एख़ गही रूपे झंडा गही रूप नू। लेकिन चाला आयो बरचा तो आसान मल्ला कि केतनो शैतानी शक्ति रई, चाला आयोन ती कोहा ने हूँ मल्ला। तो इमदिम भी रअनर तो चाला आयोन ती छोटकम रअनर, से ले इमदिम कोशिश ननोर, खाली मन नू और विश्वास नना कुना, चाला नू हर बिफे काला कुना अम्मे तुन्दोर, और पैरी पुतबारी एड़पा गुसन झंडा गड़ा कुना अगर अम्मे तुन्दोर मला, तो एकअम भी शैतानी शक्ति रई और एन्देर हूँ पोल्लोर नना। से ले बहुत खुशी की बात रई और अच्छा लग्गी एंगा ये जयपुर पद्दन इन्ना बरआ कुना कि और एन हूँ ईरकन कि सरना झंडा बहुत एथरआ लगी। ओन्टे मला एंगा लगी सात आठ गो रई और बहुत पूरा खुली और दहा दहा तो। तो से ले एल्चना मल्ला, किसी तरह गही नीकिम इन्दिरिम बओर, निंगा एकदम कुक्कु गड़आ कुना पूजा नन्ना रई। और नेख़य बाचकन निंगा विश्वास मल्ला। निंगा विश्वास अपने आप नू। इदिम एल्चदन कि नीकिम इन्द्रिम हन्नी ननोर होलेम। इन्दिर हूँ नना पोल्लोर, खाली नीन चाला आयोन गोहरार के निंगा गे जिया नू काया नू एकासे लग्गो अदिन बअके हे चाला आयो। एंग्है जिया नू काया नू एन्ने दाव एकासे मल लग्गा लगी। जब नीन एंग्है एड़पा नू प्रगट रअदी, तो नीन एंग्है जिया नू काया नू एन्ने दाव लेखे मल लग्गा लगी, अदिन नीन तरकुटी ननय बअके। आद अपने शैतानी शक्ति रई, आद अपने तरकुटी मनो को। और पूरा जते भी निंग्है एड़पा रई, एकदम चिच्चिन गहगहरा कमके, और धुआंनन एकदम पूरा धुंगियारना लेखे उड़बअके। जते निंग्है शैतानी शक्ति बरई मला आद अपने हुरमी किनार मनो को। ठीक तब, जय धर्मेस, जय चाला।